जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दारू, मंद, मंदिरा अउ नशा, ये तो खराब चीज हरे हमर। लेकिन एक ठन कुछ दिन पहले न्यूज़ देखे मैं, बहुत बड़ी चीज यार, कि हमर छत्तीसगढ़ नंबर 1 में है और बहुत खुशी होथे कि बहुत नंबर 1 में है। लेकिन जब आश्चर्य में देखेंव कि नंबर 1 कौन से जगह में, पेपर पढ़ेंव मैं, हाँ, अरे दारू में, नशा, खराब चीज में नंबर 1 में है। लेकिन हाँ, एक चीज अउ चीज में हाँ गौर करेंव मैं, ये चीज कि हमर छत्तीसगढ़ हा मतलब अमीर होही ना, बहुत अमीर होही भाई वो छत्तीसगढ़ हा। काबर अमीर हे, तभी तो अतना करोड़ खर्चा करे के नंबर 1 टॉप में रहना। अरे बहुत जबरदस्त, मतलब इतना, यहाँ तो अमीर आदमी कोई कमी नहीं होही ना। यहाँ आदमी कथे कि छत्तीसगढ़ में गरीब हे, गरीबी हे। अब आदमी मन कहत रहिथे, मनखे मन कि हमन गरीब हन, गरीब हन, त गरीब हस त दारू कहाँ ले पी लेथस फिर? दारू कहाँ ले पी लेथो फिर? हमन कथन कि गरीब हन, गरीब हन, कहाँ ले दारू पीथन फिर हमन? नंबर 1 में लान दो छत्तीसगढ़ ले दारू पिए। अब ये तो छोटे बात हरे। एक ठन अउ बात, 1 जनवरी 2020 के, 1 जनवरी 2020 के मतलब हैप्पी न्यू ईयर में, नया वर्ष में 2 करोड़ के दारू पी दिस गा हमर छत्तीसगढ़ ह। 2 करोड़ मायने रखथे। यहाँ छत्तीसगढ़ में बजट नहीं कहाथे, छत्तीसगढ़ में पैसा नहीं कहाथे, कर्जा में डूबे कहाथे, 2 करोड़ के दारू पी दिस छत्तीसगढ़ ह। मतलब इतना ज्यादा अमीर हे हमर छत्तीसगढ़ ह। छत्तीसगढ़ के हर एक मनखे अमीर। अब ओकर बाद कथे छत्तीसगढ़िया मन ह कि हमन गरीब हन, हमन पढ़ा लिखा नहीं सकन लइका मन ला, कहाँ बड़े बड़े कॉलेज स्कूल मन भर्ती कराबो? त दारू पिए पैसा मिल जथे आप मन ला? दारू पिए पैसा मिलत होही, है नहीं? कहाँ ले पैसा आथे? सरकार देथे पैसा? नहीं दे। आप मन काम करथो, मेहनत करथो, तेकरे पैसा हरे वो, तेला जाके अपन दारू पीथो। अब ये कथो कि लइका मन ला पढ़ाए बर, लइका मन ला कुछ अउ नया कुछ करे बर, ओकर मन बर कारोबार खोले बर पैसा नहीं हे कथो। ये कैसे छत्तीसगढ़ हे हमर? अउ छत्तीसगढ़ ला कहाथन कि छत्तीसगढ़ ह गरीब हे, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना हे, आगे लइका मन ला पढ़ाए लिखाए बर, बिजनेस धंधा करे बर कछु बर पैसा नहीं हे, दारू पीए बर पैसा हे। अउ हमन कथन कि हमन गरीब, 2 रुपये किलो में चाउर खाथन, सरकार के माटी तेल सरकार के मिलथे, घर मिले सरकार के, हर चीज सरकार देथे, लेकिन आप मन काम कब करो? सरकार देही सब चीज ला, खाना पीना खाओ, दारू पी के मर जाओ। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के विकास? इसने होही? नहीं होय। अब हमन आज बहुत आगे हन दारू पिए म। हमर छत्तीसगढ़ के हर एक दूसरा मनखे दारू पीथे। मतलब अगर एक एग्जाम्पल दूँ तो सिर्फ 5% आदमी छूटे हे दारू नहीं पिए, बाकी 95% आदमी मन दारू पीथे। अउ दारू पिए के फायदा हे का? जोश आ जाथे मन में, जुनून आ जाथे। जुनून आए के बाद में हमन लड़थन, आगे बढ़थन। कभू अपन हक बर लड़े हन? कभी नहीं लड़े हन। बस आपसी अपन भाई संग में या फिर पड़ोसी संग में मारपीट होना हे, कत्लेआम होना हे, पुलिस मन आही, बेचारा परेशान होही, अउ बस एक झक के लाश ला धर के, दूसरा झक के लाश ला धर के ले जाना हे। दारू पिए के फायदा ही हरे, है नहीं? नहीं, दारू पिए के पूरा घाटा हे। दारू पिए के घाटा ये हे कि तोर परिवार में तोर इज्जत नहीं रहा, तोर घर के मनखे मन के, तोर बीवी बच्चा काकरो नहीं रहा इज्जत। अब इज्जत नहीं हे तो फिर आदमी तो मरे हुए के समान हे यार, ओकर ले तो अच्छा मर जाना उचित हे। हमन कथन कि इज्जत के बात ये हे वो हे, दारू पीबे त इज्जत बनथे? नहीं बने। हमन कहाथन कि हमन ला आगे बढ़ना हे, आगे ले जाना हे छत्तीसगढ़ ला, कहाँ ले आगे जाही? दारू पी घुंडत रहो तक आगे बढ़ही छत्तीसगढ़? ओकर घाटा यही चीज हे, दारू पी के ते पीबे, तोला देख के तोर लइका घलो पीही, अउ तोर परिवार बिखर जाही, तोर पत्नी मायके चल दिही। अउ का हे, परिवार में तोर इज्जत नहीं रहा हे, समाज में तोर इज्जत नहीं रहा हे, अउ कहीं भी तोला कोई अच्छा आदमी कहिके नहीं देखे। जब ते कोई मदद मांगबे ना, तो तोला मदद नहीं दे। काबर? जे मंदहा हे, तेला कोन मदद दे? कोई नहीं दे। ते तो सब जगह ले गिर गेस ते, हाँ, ते तो मरे के समान हो गेस। तो दारू पी के फायदा ही होइस का? नहीं होइस। दारू पीबे तो शरीर घलो खराब होथे, लीवर प्रॉब्लम खतम, तोर तो होना ही हे एंड, जिंदगी कोई मतलब ही नहीं फिर। तो भाई एक चीज हे, दारू के घाटा सबला पता हे, लेकिन छत्तीसगढ़ ला आगे ले जाबो हमन। हमर मन के ये विचार हे कि सबको आगे ले जा। तो तुमन पियथो त पीथो, लेकिन जो भविष्य में आने वाला हे, ओला तो मत पियाओ ना। एक ऐसे माहौल बनाओ गांव में कि दारू मत बिके। और दूसरा चीज, दारू ला छोड़ना हे। दारू ला ते पकड़े हस, दारू ला वो नहीं पकड़े हे कि हमन दारू ला नहीं छोड़ सकन कथन, वो गलत बात हे। दारू ला हमन ला छोड़ना हे। दारू तो आहीच, गलत काम हमेशा तोर पीछू पीछू हे, लेकिन ओला लात मार के भगाना हे। और छत्तीसगढ़ में कुछ नया, छत्तीसगढ़ ला आगे ले जाना हे। त मोर सबो झन से निवेदन हे कि दारू ला छोड़ दो। अउ ए दारी 8 करोड़, 2 करोड़ ऐसे बिके हे दारू ह, त एक समय ऐसे आय कि 1 लाख के दारू घलो मत बिके। दारू भट्ठी बंद करे, शराबबंदी बंद करे, ये सब होए, त ओकर पीछू हमी मन के साथ रहना जरूरी है। हमन तो शराबबंदी करने वाला सिर्फ पाँच झन, लेकिन पीने वाला 95 झन। शराबबंदी हो सकथे, नहीं हो सके, वो पीने वाला मन घलो शामिल हो जाए पाँच झन, तब पूरा 100 झन हो जाही। अब 100 झन होए के बाद बंद कराही, ऑटोमेटिकली बंद होही। त आप मन से यही निवेदन है कि दारू छोड़ो और खुद ब खुद शराबबंदी बंद होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।